जोहार, मैं ईश्वर कुमार सारंगी, लेक्चरर, मारवाड़ी कॉलेज, रांची, विषय नागपुरी। आज हमरे मने क्लास 12वीं कर इलेक्टिव कोर्स में हमरे कर पाठ्य पुस्तक रिंग चिंगिया में लिखल त्रिलोचन और रिबेंट्रॉप कहानी कर सारांश करू। प्रस्तुत कहानी कर लेखक स्वर्गीय प्रफुल्ल कुमार राय है। लेखक कहानी कर माध्यम से हमरे पढ़ोइया छात्र मन के बतात हैं कि सिरात चैत महीना में एक राती घुमड़ा आजा साहेब खसी, धुसका, पुआ आदि काही जाही के हुचौआ खालें कि उनकर पेट फूल के बाई विकार सांस लेवे मुश्किल हो गलक। रात भर कुहरते कोनो तेर बिहान होलक, मुदा पेट ओहरले नी ओहरलक। काका हमके सहदुल के बुलाए के लिए कहलें। एक धाव राती जवाइन पानी और काही जाही मन के दे के जाए हैं, मुदा एक धाव तनी नारी मन के देखलें। गोंझू काका के कहे आबा साहेब की ई उमेर में जैसन मन तैसन खाले नी सही। घुमड़ा आ जाकर 65-70 बछर कर रहे, वही पेट उनकर लोधड़ो रहे झोलंगल। सहदुल काका आले। सहदुल काका एक रकम कर ओझा बैठ। उनकर कद काठी पातर दुबर आदमी, मुदा रंगुआ मुर्गा तिर। सहदुल बैद नागमतिया डाइन भूत से लेके मंतर जंतर जाने ना और दवाई बीरो जड़ी बूटी करे ना। नारी के पारापारी दुयो हाथ कर देखलक। सहदुल काका बड़ा गंभीर होय के गतर के टुमुड़लक, गोड़ मन के टुमुड़लक। लेखक कहानी कर माध्यम से बतात हैं कि हमरे मने ओझा वैद मती भगत में विश्वास करीला और सही इलाज नी होवेला। बीमारिया कर हालत ठीक नी रहे। अपन दाढ़ी के खजवाते फिकिर में डूबल ते कहलक, तनी तजवीज करते कहलक। बड़ा सोगाल में डूबे लागलक सहदुल और दाढ़ी के सोटे लागलक। काका नजर उठाए के बेर बटे देखलें। हाँ हुजूर, आप एक रकम से बैसाखे चढ़ गलक। बैसाख महीना में रोज तो सिकबे करी। सहदुल काका और सलाह दिलक, आप तो इसन हालत में त्रिलोचन बाबू कविराज है, भोथा बाबू के भेज देबो। भोथा बाबू मोठिन कहलें, घर में बासी कुसी रोटी है, खाए के चल दे। उनकर नौकर भिखू चाहे चैतू से बूची घोड़ी के अनुआव। सहदुल काका बैठलक कि चांदा गुटू के बाजार से दक्षिण बटे रुगड़ी डहर टोंगरी है, कोस एकन में कनाजोर है। घोड़ी बुची तो नहीं, मुदा बांडी रहे। त्रिलोचन वैद वैद साहेब उकरे में बैसाय के आने के रहे। हमके हमर नाव तनको पसंद नहीं रहे। हमर सुपर खतियानी नाव दुख भंजन है के डहर में पानी प्यास में टोटा सुखत रहे। सरे टोली पहुँचते दोपहरिया हो गलक। चारों बटी सुनसान खाली, लोहरा चरई कर फुक फुक, जने तने से पसेना से तरबतर मुंह घेचा मन के हम पूछली कोनो ते धोती से काले तो चार खाना लाल गमछा तो घोड़िए कर कसना में खुसल रहे। लड़ाई परिया में 5.5 आना में किन रही सहदुर काका से रईस का मार लाल चारखाना गमछा भला हफ्ता दिन नहीं हो रहे। हमरे के लेखक बतात हैं कि कोनो ते केना जोर पहुंचली। त्रिलोचन बाबू कर कद काठी गुंज गुंज करिया कोनो जबर ढूठू तेर उनकर एक मुठा चुंदी में मेरल लागल मुड़ाल तेल चपचपाल मुड़ाल तेल चपचपाल काया गतर में बड़का पेट बड़का बड़का आँख और भावा में बड़का बड़का झबर झबर केस, करिया करिया दांत मने आहार विहार कर प्रेमी उनकर खाए के देख के बुझाए कि भगवान इनके खाए के लिए जन्म दे रहे। त्रिलोचन वैद दुम्भी में चौकी ऊपरे बड़का गो मसनद में ओठंगल बैठल हैं। गोरसन टीका ले ले कविराज अखबार पढ़त रहे और माझे माझे हुक्का पियत रहे। गड़गड़ एकदम तन्मय मुद्रा में लेखक बतात हैं कि हम गोड़ लाइक के चौकी कर एक अर्रा में बैठ गई। कविराज त्रिलोचन की ऊपरे से हेठे ले ऊपरे देख चढ़ा ली देख उतरा दी। अच्छा के त्रिलोचन बाबू खत बताए के हंसे लगल और चुंदी हिले लागलक, पेट थुलथुलाए लागलक। भला आप बुझा जर्मनिया अंग्रेज से पारमय, चर्चिल से पारमय, आइजन होवर से। कह बाबू भोथा हम तो दंड। हंसते हंसते त्रिलोचन कहलें तो कने ले आवथिस। हुक्का पीते त्रिलोचन बाबू कहलें हिटलर भाग गेलक, मुसोलिनी भी नखी। थोड़े देरी बादे फिर हम के कहलें तो कोनो नी जानिस बाबू, रिबन ट्राप के भी खत्म होए होलक। हम हुआ आजा साहेब कर पेट फूलल ऊपर धक्की मारल भूखल प्यासल आही कतना जरूरी बात लेके और त्रिलोचन महाराज इनके रिबन ट्राप से फुर्सत नखे। मुदा कविराज त्रिलोचन कर आसन कर प्रभाव ईसन रहे कि हमर लखे टुचिया फुचिया के गदने। कविराज त्रिलोचन एकले रहें, छुआ पुता नहीं रहें। हम मिडिल पास आदमी कतना बात जानत रही। ई जरूर जान ली कि लड़ाई वाला बात के कहत रहें। हमके उत्तरी ध्रुव दक्षिणी ध्रुव मालूम रहे। धरती घिंदरेला। दिन रात में एक धाव आपन धुरी में और बरिस रोज में घेंदरेला सूरज के चारों बटे एक धाव, जेकर चलते ऋतु परिवर्तन होवेला, जाड़ गरम और बरखा होवेला। हुमायूं कर बाप बाबर रहे और शाहजहां कर बेटा औरंगजेब रहे। जानत रही कि ताजमहल आगरा में है और घेरा पहाड़ लोहरदगा कर उपखारी गुमला जायक वाला अलकतरा सड़क से लोरी ऊपरे से दिसेला। इहो जानत रही कि चौठा भगत कर चुंदी में जट बंधाल है और टेम्पा में घुघुर कर झोपा है। तो रसूल जात्रा मन में झंडी मुंडी कर खेल खिलाए के कचिया मन के थकेला। हमार बाप कर नाम मछिंदर और उनकर बाप कर नाम संकट मोचन। हरखू काका चीनी और माटी तेल बेचत रहे। बीच में टोकलें, त्रिलोचन दे हमर सगुन की लान, हम 5 गो रुपया निकला ली और दे देली। न जो बात कहते बुझ गए त्रिलोचन अगम जानत आदमी। आपन नौकर चिंतू के हकालें, हमरे ले चिवड़ा गुड़ और एक लोटा पानी लानलक त्रिलोचन। चिंतू के कहलें, मलुआ कहाँ है? देख तो तनी जवाहर लाल और गांधी बाबा कर हाल चाल पूछब। गांधी बाबा के गोड़ लागी कि इसने आदमी दुनिया में हमरे देखली। चिंता चढ़ गलक, आज तो हम नी जा, काल नी तो परसू। हम का में जा, घोड़ा लाई ही कि नहीं? खिसाए टाट खड़ा हो गए त्रिलोचन। हमके का बुझेला घुमरा, हम तब जाब कामी ले। हम तब जाब कामी ले, तनी मनी दवाई बीरो है, दवाई मन के हम धैर ले ली। पिछवाड़ बटे देखली बारी में घोड़ी खड़ा है और कांधे गगायक से डीह में अंधोर थापल। धन्यवाद।